ਤੋ ਜੀ ਵੀਰੇ ਅੱਜ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਣਿਆਂਗੇ ਆਲੂਆਂ ਦੋਜੇਵਸ ਫੈਕਟਰੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਵੇਂ ਤਿਆਰ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਰਾ ਪ੍ਰਕਿਰਿਆ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਵੀਰੇ ਠੀਕ ਹੈ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਫੁੱਲ ਸਪੋਰਟ ਕਰਿਓ ਵੀਰੇ ਪੂਰੀ ਵੀਡੀਓ ਦੇਖਿਓ

वो कुछ इस तरीके के होते हैं और वही यूज किया जाता है यहाँ पे दोस्तों पटेटो यहाँ आने के बाद ना आप देख सकते हैं कंवेर बेल्ट के थ्रू ना ये जा रहा है हमारे वॉशर के अंदर यहाँ पे ना ये वॉशर लगा जिसमें ना इसमें जितनी भी मिट्टी है धूल है वो सारा का सारा यहाँ धुल जाता है और धुलने के बाद ना अच्छे से धुलने के बाद ये ऊपर जाता है इस पाइप के थ्रू और वहाँ पे जाने के बाद ये जाता है हमारा पीलर के अंदर सारे के सारे पटेटो ना हमारे पीलर के अंदर आ चुके हैं आप देख सकते ना क्या बढ़िया तरीके से यहाँ पे आने के बाद ना पानी का अच्छे से प्रेशर दिया जा रहा है और जो सारे के सारे पटेटो वो देखो आप सिर्फ ਵੇਰੇ ਆਲੂ ਧੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵੀਰੇ ਦੇਖੋ ਗ੍ਰੈਂਡਰ ਦੇ ਵਿੱਚ ਬਾਅਗੇ ਕੱਲਾ ਛਿਲਕਾ ਛਰਕਾ ਲਾਉ ਉਹਨਾਂ ਦਾ ਛਿਲਕਾ ਲਾ ਕੇ ਬਿਲਕੁਲ ਸਾਫ ਹੋ ਜਾਣਗੇ ਠੀਕ ਹੈ ਫਿਰ ਅੱਗੇ ਪ੍ਰੋਸੈਸ ਬਣਾਉਂਗਾ ਜਾਨੀ ਕਿ ਫੀਲ ਹੋ ਰਹੇ ਆ ਆਪ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਸਾਈਡ ਮੇਂ ਸਾਰੇ ਕੇ ਸਾਰੇ ਜੇ ਛਿਲਕੇ सारे जो सारे है एक बैच वो सारा का सारा छिल जाता है और ये देखिए सारे के सारे पटेटो दोस्तों तो यहाँ पे आगे बैट पे और इनके बाद ये आगे बढ़ रहे हैं और उसके बाद इनकी छटाई होती है जो अच्छे वाले पटेटे होते हैं हमारे वो रख लिए जाते हैं और जो हमारे खराब वाले पटेटो उनको काट के अलग कर दिया जाता है और जो बड़े साइज के उनको छोटा कर दिया जाता है तो एक प्रसाइज साइज होना चाहिए और अच्छी क्वालिटी के आलू होने चाहिए तभी जो चिप्स है हमारा वो बढ़िया बनता है उससे पहले दोस्तों मैं बताना चाहता हूँ इसकी वॉशिंग जो है ना वो बहुत जरूरी है और यह है ना थर्ड स्टेप पे वॉश हो रहा है फर्स्ट हमने जो पहले मिट्टी वगैरह निकाला था सारा का सारा उसके बाद पील किया फिर सेकंड स्टेप में वहां पे हमने इसको धोया और थर्ड स्टेप पे पे हम इसको धो रहे हैं इसके बाद वापस पानी में आता है और इसके बाद ये जाता है स्लाइसिंग के लिए ये देखिए एक अंडरबेड के थ्रू ऊपर जा रहा है और अब इसकी स्लाइसिंग होगी और दोस्तों जैसे कि मैंने आपको दिखाया है सारा जो प्रोसेस है ना वो टॉप एंड मशींस के थ्रू हो रहा है तो जैसे ये वाली जो मशीन है देखिए ये फ्लेवराइट कंपनी की है जो भी इंडिया की ना टॉप वन कंपनी है Okay, दोस्तों हमारे सारे के सारे पोटैटो ऊपर स्लाइसर के पास और यहाँ पे देखिए ये सारे के सारे निकल रहे हैं यहाँ से और ये ना आगे की तरफ बढ़ रहे हैं हमारे लिए यहां पे न, ये हमारा स्लाइसर लगा हुआ यहां पे, और ये जो, लगे रहे है और निकाल लिया जाता है सारा का सारा वाटर नीचे चला जाता है और यहाँ से ना ब्लो ड्राई ये देखिए फ्लो हो रहा है हवा फ्लो हो रही है गर्मा गर्म ये पाइप ना बिल्कुल गर्म है

ਠੀਕ ਹੈ ਸਿਰਫ ਬਦੀ ਤੋਂ ਵਧੀਆ ਹੀ ਆਲੂ ਵਰਤਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ। ਸਪਾਈਸ ਪਾਟ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਇਹ ਨਾ ہمارا ਜੋ ਸੀਜ਼ਨਿੰਗ ਹੈ ਜਿ세 ਕਿ ਅੱਭੀ ਹਮ ਕਰੀਮਨ ਅਨੀਨ ਬਣਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਤਾਂ ਇਹ ਫਲੇਵਰ ਜੋ ਹੈ ਉਹ ਇਸ ਸਪੈਂਸਰ ਵਿੱਚ ਆਤਾ ਹੈ। ਇਹ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਇਹ ਇਸ ਦੇ ਅੰਦਰ ਆਤਾ ਹੈ। ਬਸ ਸਿਰਫ ਸੈਟਿੰਗ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਕਿ ਕਿੰਨੇ ਮਾਤ ਸਾਰੇ ਦੇ ਸਾਰੇ ਵੀਰੇ ਆਲੂ ਕੱਟ ਕੇ ਇੱਕ ਜਿਬ ਸਾਰੇ ਵੀ ਸਾਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਤਿਆਰ ਹੋਊਗੇ। ਠੀਕ ਹੈ ਅੱਗੇ ਪ੍ਰੋਸੈਸ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈਗਾ। ਦੇਖੋ ਵੀਡੀਓ ਤੇ ਲੱਗੇ ਰਹੇ। ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਦਾ आप देख सकते हैं किस तरीके से ये पूरा एलिवेटर जो है ना ऊपर तक लगा हुआ है और ये पैकेजिंग के लिए जा रहे हैं हमारे चिप्स तो दोस्तों जैसा मैंने दिखाया ना कि जो हमारे चिप्स है वो कन्वेयर बेल्ट बकेट कन्वेयर बेल्ट से देखिए यहाँ से आ रहे हैं और ऐसे घूमते घूमते ना ये सारे के सारे डिस्पेंसर डिस्पेंसर लगे हुए हैं देख सकते मल्टी हेड है सबसे तो तो पहले चिप्स पे आते हैं से ये नीचे गिर रहे हैं और ये मल्टी हेड लगे हुए हैं यानी कि मतलब साके बने हुए हैं उसके अंदर ये चिप्स जाते हैं और जितना वेट नीचे मशीन में सेट किया गया है ना उसी के थ्रू ये सारे चिप्स ना इसके अंदर गिरते हैं आप देख सकते हैं यहाँ पे जो मशीन में ना ये देखिए चिप्स जो गिर रहे हैं इसका चिप्स ਸਾਰੇ ਪੈਕੇਜ ਲੱਗੇ ਹੁੰਦੇ ਆ ਵੀਰੇ ਮਸ਼ੀਨ ਦੇ ਉੱਪਰ weight ਸੈੱਟ ਕਰਿਆ ਹੁੰਦਾਗਾ ਵੀ ਇੰਨਾ ਗ੍ਰਾਮ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਪੈਣਾਗਾ ਆਟੋਮੈਟਿਕ ਹੀ ਮਸ਼ੀਨ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦੀ ਜਿੰਨਾ ਮਸ਼ੀਨ ਤੇ ਬਾਜ ਨੂੰ ਸੈੱਟ ਕੀਤਾ ਹੋਇਆ ਹੁੰਦਾਗਾ ਠੀਕ ਆ ਤਾਂ weight ਸੈੱਟ ਜੇ ਉਹਤਨਾ ਹੀ ਜੇ ਨੀਚੇ ਜਾਏਗਾ ਔਰ ਪੈਕੇਜਿੰਗ ਵੀ ਹੋਗੀ ਜਿਆਦਾ ਦੇਖੇ ਕਿ ਕਿਸ ਤਰੀਕੇ سے ਇਹ ਸਾਰੇ ਕਿਥੇ ਆ ਰਹੇ ਹਨ ਔਰ ਇਹ ਮਲਟੀ ਹੈਡ ਦੇ ਅੰਦਰ ਐਸੇ ਡਿਸਟ੍ਰਿਬਿਊਟ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹੈ ਇਹ ਹਲਕਾ ਹਲਕਾ ਜਿੰਨਾ weight ਸੈੱਟ ਕੀਤਾ ਉਸਨਾ ਇਸ ਮਸ਼ੀਨ ਮੇ ਵੀ ਉਨੇ ਹੀ ਜਿੰਨਾ ਸਾਥੇ ਇਸਕੋ ਹੋਤੀ ਹੈ ਤੋਂ ਵਹੀ ਕੰਮ ਇਹ ਕਰਦਾ ਬੀਸਿਕਲੀ ਤਨਾ ਨਾਈਟ੍ਰੋਜਨ ਗੈਸ ਭਰ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਜੋ ਉਸਕੀ ਡਿਊਰੈਬਿਲਟੀ ਹੈ ਮਾਰੇ ਚਿਪਸ ਦੀ ਉਹ ਵੱਧ ਜਾਏ ਔਰ ਜਲਦੀ ਖਰਾਬ ਨਾ ਹੋ। ਯਹਾਂ ਸੇ ਦੋਸਤੋ ਇਸ ਸੈਕਸ਼ਨ ਸੇ ਦੇਖਿਏ ਨੀਚੇ ਕੀ ਤਰਫ ਦੇ ਨਾ ਚਿਪਸ ਫੈਲੋ ਰੇਂਜ ਦੇ ਅੰਦਰ ਠੀਕ ਹੈ ਵੀਰੇ ਚਿਪਸ ਪੈਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿੰਨੀ ਚਿਪਸ ਪੈ ਜਾਂਦੀ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਉੱਤ ਤੋਂ ਬਾਅਦ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਹਵਾ ਭਰੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਹਵਾ ਇਹ ਤਾਂ ਭਰਦੇ ਨੇ ਵੀ ਜਿਹੜੀ ਚਿਪਸ ਹੈਗੀ ਉਹ ਪੈਕੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਖਰਾਬ ਨਾ ਹੋਵੇ। ਠੀਕ ਹੈ ਤਾਂ ਕਰਕੇ ਆਪਾਂ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਚਿਹਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਨੀ ਹਵਾ ਭਰੀ ਹੁੰਦੀ ਹੈਗੀ ਠੀਕ ਹੈ ਜਿਵੇਂ ਘੱਟ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਵੀਰੇ ਹਵਾ ਖਰਾਬ ਹੋਣ ਵਾਸਤੇ ਹੀ ਭਰੀ ਜਾਂਦੀ ਆ ਵੀ ਚਿਪਸ ਲਵਾਬੇ ਦੇ ਵਿੱਚ ਖਰਾਬ ਨਾ ਹੋਵੇ ਔਰ ਯੂ ਪੈਕੇਜਿੰਗ ਹੈ ਜੋ ਪੈਕੇਟ ਹੈ ਮਾਰਾ ਉਹ ਤਿਆਰ ਹੋ ਰਿਹਾ ਦੇਖੋ ਮਸ਼ੀਨ ਦੇ ਥਰੂ نیچے ਕੀ ਤਰ੍ਹਾਂ ਆਪ ਦੇਖਦੇ ਕਿ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਚਿਪਸ ਦੇ ਪੈਕੇਟ ਤਿਆਰ ਹੋ ਚੁਕੇ ਹਨਾ ਸੀਟ ਦਾ ਮਾਰਾ ਜੋ ਸ਼ੇਪ ਹੈ ਉਹ ਆ ਚੁੱਕਾ ਹੈ ਔਰ ਦੇਖੋ ਵੀਰੇ ਜਿਵੇਂ ਸੀ ਪੈਕਿੰਗ ਹੋਣੀ ਸ਼ੁਰੂ ਹੋਗੀ ਆਟੋਮੈਟਿਕ ਪੈਕਿੰਗ ਲਵਾਬੇ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਈ ਜਾਂਦੀ ਹੈਗੀ ਠੀਕ ਹੈ ਮਸ਼ੀਨ ਦਾ ਪ੍ਰੋਸੈਸ ਮਸ਼ੀਨ ਦਾ ਪ੍ਰੋਸੈਸ ਪੂਰਾ ਕਰੀ ਜਾਂਦੀ ਆ ਪਤਾ ਠੀਕ ਹੈ ਉਧਰੋਂ ਪੈਕਿੰਗ ਡੱਬਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਈ ਜਾਊਗੀ ਜਾਰਾ ਇੱਕ ਫਿਕਸ अमाउंट ਹੈ ਤਾਂ ਜਿੰਨਾ weight हमें चाहिए उतना ही आ रहा है और ये टाइमलाइन से देखिए बाहर निकल रहा है ये देख सकते हो आप का पैकेट जो है ये पैक होने के लिए बॉक्स के अंदर जाने के लिए बिल्कुल रेडी है ये देखो तो ये बॉक्सेस के अंदर देख सकते हो तो दोस्तों हमारे सारे के सारे ना चिप्स इस तरीके से पैक किए जाते, है। जाते हैं ये सारे ना चौदह चिप्स के पैकेट एक साथ जो है ना वो बनाए जा रहे हैं और इस बॉक्स के अंदर डाले जा रहे हैं आप देख सकते हैं है क्या बढ़िया तरीके से ये ना इसके अंदर तो सेटिंग की हुई है ये सारे के सारे जो बॉक्स है मतलब इसके अंदर चिप्स हमारे सेट किए हुए हैं कुछ लगभग ना वन सिक्सटी एट पैकेट हैं जो एक बॉक्स के अंदर आते हैं इनको इस तरीके से सेट से किया जाता है देखिए क्या बात है इसको तो इस तरीके से सेट से करने के बाद बॉक्स को सील किया जाता है और उसके बाद बॉक्स को कुछ इस तरीके से ना पैक किया जाता है और इस तरह टेप लगाई जाती है देखो ये तो लगा दी गई आप देख सकते हैं पाका जी ब्रांड का जो टेप है वो लगा दिया गया है अब इसको लेके जाया जाएगा दोस्तों तो वेट करने के लिए तो ये देखिए ये बॉक्स आ गया हमारा इसको वेट किया जाता है जितना अमाउंट मतलब जितना वेट का ये बॉक्स है उसमें मैंशन कर दिया जाता है ਹੈ ਤਾਂ ਇਹ ਇਸਕੋ ਰੱਖ ਕੇ ਕੈਸ ਤੇ ਕਨਵੇਅਰ ਬੈਲਟ ਕੇ ਥਰੂ ਨਾ ਵੇਅਰ ਹਾਊਸ ਨੂੰ ਭੇਜ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਔਰ ਵਹਾਂ ਸੇ ਉਸਕੋ ਟਰੱਕ ਮੇ ਲੋਡ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਸੋ ਫਰੈਂਡਸ ਅਭੀ ਹਮਾਰੇ ਇਹ ਵੀ ਸਾਰਾ ਪ੍ਰੋਸੈਸ ਪੂਰਾ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਬਾਕਸ ਲੋਡ ਕਰਕੇ ਠੀਕ ਹੈ ਸਪਲਾਈ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜੇ ਬੱਚੇ ਦੀ ਬੇਟੇ ਵੀਡੀਓ ਵਧੀਆ ਲੱਗੀ ਹੋਵੇ ਤਾਂ ਫੋਲੋ ਕਰਿਓ ਵੀਰੇ ਠੀਕ ਹੈ ਆਪਣੇ ਪੇਜ ਨੂੰ ਓਕੇ ਵੀਰੇ ਧੰਨਵਾਦ